अक्षर मिटाए केर काटो कर्म जंजाल। गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। गुरु माला गुरु तिलक है, गुरु है तीर्थ धाम। हरि राम सतगुरु बिना तो सरे न ये कोई काम। गुरु देवन के देव है, सुर नर जोवे वाट। नुगरा नर जाणे नहीं, वो जुग जुग गैली टाट। टाट। अरे गुरु देवन के देव है, सुर नर जोवे वाट। वाट। नुगरा नर जाणत नहीं, वो जुग जुग गैली टाट। तो एक समय दिल्ली वासता है, दिल्ली रा वासता एक समय रणुजे गया। और रणुजे जाइन देखियो रे के केड़ी पीरा यार केड़ा परसा है, जो जेका मूं देखूं। जो आर वासता वटे रणुजे अब जाए वटे जको ओरण काटणो माड़ियो है। माड़ियो। गायां कटीजवा लागी, मोरा मारवा लागा, राम देवरो रंगवा लागा है। लागा है। वण टाइम में अवतार वासता ने पुरसो दीदो। है। जरे जको है अवतार पीर है जको वासता ने श्राप दीदो है। वाह। कि जा 7 काळ दिल्ली रे माथे पड़ी, 7 काळ है जको वैरा री भागी 7 वर्ष सोंट पड़े कोई न। वो श्राप लागवा रा कारण थी दिल्ली रे माय 7 वर्ष तक के वैरा री भागी सोंट पण पड़ी कोई न। तो के दिल्ली नगर में मेह नी वरसे न लागो है पीरों रो श्राप। श्राप। खड़ खूंटा गैबी मुआ, कण खूंटा कोठा रो मास। मास। तो है काळ तो एक ही खोटो वे। वाह। हगाळ तो होय हकरान काळ एक ही खोटो है। खोटो है। तो है दिल्ली रा एरिया रे माय 7 वर्ष तक वैरा री भागी सोंट पड़ी कोई न। तो है खड़ खूंटा गैबी मुआ है, घोड़ा है, हाथी है। वाह। अर जको मरवा लागा है। लागा है। खड़ खूंटा गैबी मुआ, कण खूंटा कोठा रो मास। मास। हगे हगों रा सने सोड़िया न वाला गया विदेशों मास। विदेशों मास। हाँ, जको है, सब जग रूठे रूठण दे, थू मत रूठे में। थू रूठियां ऐसी वे पछे सगाई काढ़े से। से। तो है वासता रे वटे एक मोतिया नाम बारठ है। वाह। मोतियो बारठ है, वासता रे खास मूस रा वाळ है। वाळ। अर जको वासता ने है जो होका पावे। हे। और बैठक करे। वाह। और रोज रो 1 तोला रो पण मावो है, जको मोतिया बारठ तोलो अमल पण खाए। हे। और जितरो वासता रो खर्चो, जितरो पाड़े पाड़े मोतिया बारठ रो खर्चो। हे ओ। तो विचार कीधो। वाह। कि हमें बारठ जी ने घणा ही राखिया, पण हमें बारठ जी रो खर्चो आपणे भारी पड़े। हे। तो वासता मन खांचियो। वाह। मन खांचियो है जरे तो मोतिया बारठ ने सतुर आदमी ठा पड़ी के हमें आपणे अठे वासता अठे रेवा में कोई हमी है कोई? हाँ, रेवा में सार है कोई। ने। क्योंकि वगर धन परो रहणो, पण वगर मोन नी रहणो। रहणो। घणा आदर, घणा मोन, घणो नैणों में ने। ने। वण घर नतको जावणो, भले 15 वर्षों में। ने। नहीं आदर, नहीं मोन, नहीं नैणों में ने। ने। वण घर कबू न जावणा, भले कंसण वर्षों में। में, में। तो वासता है, माने मोतिये बारठे विचार कीधो रे, वासता अपणो मन खेंचियो है, तो अपणे अठे रेवा रो जोग है कोई। ने। मतलब पदार्थ मोतिये बारठ विचार कीधो है। वाह। के वासता रो मन नी है तो हमें अपणे रिया जतरा ही घणा, हमें अपणे अठे रेवा में सार है कोई। ने। अबे जे काळ निकालवा रे वास्ते मोतियो बारठे दल्ली परी छोड़े। आपरे घरे घोड़को है, उण घोड़का रे माथे सामान है, आपरो कुटुंब हाथे ले मोतिया बारठे जे कोटा नी रवाने हुआ है। हुआ है। डींगो वड़ डगमगे मुंह मालवे जाए। जाए। लखिया खत झूठा पड़े रे को सेला कम थाए। थाए। जरे के गुरुजी हाक नी। अरे। का डींगो वड़ डगमगे, वड़ला रे हाक नी वे जरे वही डगे। वही डगे। डींगो वड़ डगमगे ने मुंह मालवे जाए, हाक नी पाके जरे मने की मालवे जाए। जाणो पड़े। लखिया खत झूठा पड़े, वण में हाक नी वे तो वही झूठो। गवा वाला नहीं है। लखिया खत झूठा पड़े, को सेला कम थाए। है। तो के गुरुजी हाक नी। मोती बारठ विचार कीधो रे कटे जाइन काळ तो निकालणी है। हे। तो आए वासता है उठाऊं दिल्ली थी मोती बारठ कहीं रवाने वे। हे। अर कहीं मेवा नगर जाए तो बात। पारस वो तो वधे पीरायां। अरे। जो पारस रूपी वे तो वणा री संसार में पीराई वधे। वधे। पारस वो तो वधे पीरायां ने दारू आराधे वरसे मेह। ने। जीवत मुगत जग भेळा रमिया तो सैंदे सरगे पूंगा ठेठ। ठेठ। आगड़। दिल्ली थी हालिया मोतियां ने पोसिया मेवा रे वाह। रे गजलड़े दे। खड़िया मोती इतनी वो मेवा रे वाह। ए जमी कसेड़ी है। बेटी मालड़ी मजरो ये मेवाड़ा माँ। लारे परी री। री है। वा बकरी दन आथमता री सेटी सेटी जाए, जको कळाण कठी कादो पड़ियो तो। वाह। जो वा बकरी सीधी डोड़ी छोड़े न अड़ी, जको वा बकरी है जो परी कळाणी में पेट हुदी। अरे। बकरी रा पग है नी गारा में उतरिया, पेट हुदी परी कळाणी। वाह। वण राईका ने तो ध्यान ही नी कि भाई थाकोड़ी बकरी लारे कळाणी परी। जेड़े नार आवतो तो। वाह। नार वणे बकरी ने देखी के नार कूदतो कूदतो राजी हुओ के बकरी मने भरक हाथे आई। ओहो। नार कूदतो कूदतो गियो न के वण बकरी ती बे चार हाथ सेटी रियो, नार ही फसियो परो मांय। मांय। वण कादा में हुदी बकरी हाफ 2 हाथ सेटी नेड़ी, पण वो एड़ो पेट हुदो उतरियो मांय, नार ज्यूं आगो वे जोर करे ज्यूं तैर कादा में उतरे। उतरे। हमें नार कोई कारी नी लागे, जर वो नार वो माथो धूणे। धूणे? बकरी पूछियो नार ने के भाई माथो कीकर धूणे? वाह। के कीकण का, के कोई हुई है? नामी हुई। बकरी के हुई कठे, आज तो रबारी हमें आई होट लेने तो हमें वही के हुई। मोतियो बारठ है। अर दल्ली छोड़े रवाने हुआ है। ओए। गढ़ दलड़ी ती हालियो मोतियो दन ऊंगो मेवाड़े मात। मात। हालता हालता घणा थोड़ा दिन हुआ है। वाह। तो मोतियो बारठ दल्ली छोड़े मेवा नगर पहुंचिया है। हे। मेवा नगर पहुंचिया है, प्रभात रो पोर है, दातार करतार री वेळा है, रावळ मालजी री कसेड़ी आपरी जको बैठक जमियोड़ी है। हे। अर अमल कसुंबा घूंटीजे रिया है, सारण भाट रा छोकरा अर दुआरी भांगजड़ करे रिया है। हे। जण टाइम में मोतियो बारठ है जो मेवा नगर जाय पहुंचिया है। हे। गढ़ दलड़ी ती हालियो मोतियो दन ऊंगो मेवा रे माल। जमी कसेड़ी बैठी मालजी री, मजरो है मेवा रा माल। माल। जाय रावळ मालजी ने मजरो मालम कीधा है। अर घोड़ो बंधायो, आसन दीधो, बारठ गया, विराजमान हुआ है। वे। थोड़ी टाइम हुई है, उणां ने एंग को हालचाल पूछी है। वाह। पूछियो अर आपरे कठे रहणो, जरा एंग बताइयो कि साहब, हूँ दिल्ली नगर रहूँ और कोई काळ निकालवा रे वास्ते आयो। हो। हाँ, थोड़ा दन ओसा करवा रे वास्ते जठे तठे आयो। हो। तो रावळ मालजी उणां ने जको आदर सत्कार दीधो है। वाह। सम्मान दीधो है। अर जो मोतिया बारठ देखी, अठे आपणे रात ठीक है। वे। तो हमें जन्ने किस्म वो कहे कि जाए पियाळ तो हाथे ललाड़। ललाड़। आदमी पियाळ में परो जाए तो तकदीर ने सोया हाथे रे। रे। तो मोतियो बारठ है, ज्यूं दिल्ली रे मांय बासता रे वठे मौज करता, ज्यूं मेवा नगर में रावळ मालजी रे वठे जको मोतियो बारठ मौज करवा ढूको। हाँ, रात दिन बैठक करे, टेमो टेम तोलो तोलो अमल खाए, आपरे खाए पिए ने मौज उड़ावे। उड़ावे, कचेरियों बेली। हाँ, रामजी सोना दन निकाले रिया है। हैं? यूं करता है, जको एक काळ निकलियो, बीजो काळ निकालियो। निकालियो। हमें मोतिया बारठ ने याद आयो, जीतवा घर हंभाळे ने आवत ठीक वे हो। आए 2-2 वर्ष हुआ है। अर जको है दिल्ली जाय ने आऊं, दिल्ली री कांई हाल चाल है, जको मळतो ही आऊं, देखे ने आऊं, बासता ने मजरो मालूम करे ने आऊं तो ठीक है। वे हो, लगाड़ो। ठीक है। वाह। मोतिया बारठ है, रावळ मालजी ने रामा सामा करे, कियो कि साहब, हूँ थोड़ो दिल्ली जाय ने आऊं। अरे। आए मारी जन्म भूमि है। जको एंगो ने मळे ने आऊं तो ठीक है। वे हो। रावळ मालजी कियो के ठीक है, बैठा हो, होरा अठे खाओ पियो और मौज करो, ने क्यों बड़े उपाधि करो? करो। तो आए मोतियो बारठ कांई मेवा नगर ती रवाने वे दिल्ली परा पहुंचे कड़ी देश। पारस वो तो वधे पीरायां, धारू आराधे वरसे मेस। मेस। जीवत मुगत जग भेळा रमिया, तो सेंदे हरगे पूरा ठेठ। ठेठ। अरे हाले मोतियो दन ऊंगो दिलड़ी रे। मेवा नगर रे। हाले मोतियो दन ऊंगो दिलड़ी रे। अरे जमी कसेड़ी है। राजी हाजर स्वर्ग भवन रे मांय जे। अर्जन कृष्ण राजी आए, अर्जन कृष्ण स्वर्ग भवन रे मांय जे। कृष्ण मुखड़े बोलिया भाई, कृष्ण मुखड़े। हे हांभळो नी अर्जन राय, हे, हे, हे। कृष्ण मुखड़े बोलिया भाई, कृष्ण मुखड़े बोलिया। हे हांभळो नी अर्जन राय, हे, हे, हे। अरे एक असुंभो देखियो भाई, एक असुंभो जर मरत लोक रे मांय, हे, हे, अरे हाथी नीता देखिया भाई, हाथी रे नीता देखिया यार हुईरा नाक रे मांय, हे, हे, हे। 17 सतवादिया रे, 17 सत। हे झूठ बोलो के कांई, हे, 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 हे। बोलो। हे 17 सतवादिया रे, 17 सत। हे झूठ बोलो के कांई, हे, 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 हे। और ने देवा ओलवाए, और ने देवा, थाने, थाने केवा कांई, हे, हे, हे। मेवा नगर ती हालिया मोतियो दन ऊंगो दलड़ी रे मास। मास। जमी कसेड़ी बैठी बास्ता री मजरो है तुरकों रा राव। राव। अरे मेवा नगर ती खड़िया मोतिया न दन ऊंगो दलड़ी रे मास। मास। जमी कसेड़ी बैठी बास्ता री मजरो है दलड़ी रा राव। राव। मजरो मालूम करी मोतिया बारठा विराजमान हुआ है। हे। वे सभा वाला है दिल्ली वास्ता विचार में पड़िया। हे। के देखीजे तो मोतियो बारठ है। वाह। पण ओळखीजे नी आदमी ओइज के बीजो। हे। क्योंकि वणा रे माथे विन तो हात हात काळ निकली और वणा रे तो देह मुणिया परा हुआ है। हुआ है। हाँ, दशा ही परी भमी है। हे। और मोतियो बारठ जे रामजी सोना दन काढ़ी ने आया है, जको न तो मोतिया बारठ रो घोड़ो ओळखीजे, न मोतियो बारठ ओळखीजे। ओळखीजे, बोले थोड़ा घणो आपणे के। हाँ, धीरे धीरे पूछवा लागा। हे। हाँ, दासा पूछो तो खरा। हे। हे, बतलाया देखिए कहाँ है तो मोतियो बारठ। हे। तो बास्ता पूछवा लागा है। वाह। मकड़े मीठा बोले बास्ता, हांभळो मोतिया म्हारी बात। बात। थारा घोड़ला राता माता न कटे काढ़ियो तरणो काळ। काळ। हाँ, कटे थार तो काळ रो वायरो लागोड़ी कोने। ने। हाँ, रामजी सोना कटे दन निकालिया है, थारा घोड़ा रे माथे पण माथी पर मालकी फड़के री है। हे। आर थारे पण मुंडा रे माथे ललाई आयोड़ी है। वाह। आर जको एड़ा काळ थे कण जगह काढ़िया। हे। मकड़े मीठा बोले बास्ता, हांभळो मोतिया म्हारी बात। बात। थारा घोड़ला राता माता न कटे काढ़ियो तरणो काळ। अबे, वाह। वणे तो हद बाम में बात कीधी है। हे। के भाई अरे के जेड़े जन्नी खने आपे रिया वां। वाह। वणना गुण नी 35 ना। वाह। तो वणे देखियो कि अणमें रावल माल जी रे जटे आपे रिया वां, हासी बात केवा में कोई दोष है कोई? ने। तो मोतिया बारठे पासो बादशाह ने कहणो मोड़ियो। अरे मकड़े मीठा बोले मोतियो, हांभळो बादशाह अरे, अरे मकड़े मीठा। बोलियो मोतियो, हांभळो बादशाह म्हारे, रे मेवा नगरी। भाटी ने हुओ हवार, बो भाटी रे हुओ हवार, सड़िये माड़ी झीणी राग, सड़िये रे माड़ी झीणी रामा ये। अरे मूं थने सिमरूं सारे जमा, मूं थने सिमरूं सारे जमा, गढ़ भंजण रे लागूं पाव, गढ़ भंजण रे रामा ये। ऊभा रे सिद्धवा करे विचार, ऊभा रे सिद्धवा। मारे जाणो सासुरे पास, मारे जाणो सासुरे रामा ये। अरे धम धम सीधा मेले झड़े, धम धम सीधा। अरे सासू तणे वे पाए पड़े, सासू तणे वे पाए पड़े, हे रामा, हे, हे, हे। धम धम सीधा मेले झड़े, धम धम सीधा। हे सासू तणे वे पाए पड़े, सासू तणे वे पाए पड़े। रामा, हे, हे, हे। के हवड़ी सणवड़ी वात, के हवड़ी सणवड़ी वात। मती दियो पग रे हाथ, मती दियो पग रे हाथ रामा, हे, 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 हे। थे गया लंका रे मात, थे गया लंका रे मात। परी करो रावण री वात, परी करो रावण री वात रामा, हे, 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 हे। हमरो रे भाया सीता बराण, हमरो रे भाया सीता बराण, झड़े पाप गंगा रो हनान, झड़े पाप गंगा रो हनान रामा, हे, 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 हे। मीठा बोले मोतियों, हमळो बास्ता मारी बात। बात। मेवा नगर में वसे मालजी, वटे भर भादरवा 12 मास। मास। आए काल ने बीजा केड़ा काढणा है, जो मेवा नगर है। वाह। जटे रावळ मालजी राज करे। बमणा दातार, तमणा जूंझार, जाण ने लाख, अजाण आवे तो हवा हवा लाख। लाख। सकवे राज करे रिया है। वाह। और वटे जको मैं दन निकलिया है, मने कोई ठा पड़ी कोई न। और जको है वटे तो मन रा मांगिया तो मेह वरे। वाह। और गायां 12 मास हरिया घास सरे। अरे। वटे कोई उनाळा हियाळा वटे ठा ई पड़े कोई। आए 12 मास भर भादरवो। ने मन रा मांगिया इज मेह वरे। वरे। जरे आराध करे। वाह। और वणा रे वर्षा करणी वे, जरे जको मन रो मांगे, जरे आराध करे, जरे वरसाद आवे ने तैयार है। जय हो। मेवा नगर में वसे मालजी, भर भादरवा 12 मास। बस। तो है बास्ता पूछियो रे मोतिया, हाँ, के थे को के वटे भर भादरवा 12 मास है, वाह। ने मन रा मांगिया मेह वरे, वाह। तो वटे धान सुन रो भाव बीजो केड़ो के? तो के सा 12 माणों री वके बाजरी ने 13 माणों रा तल ने गुआर। गुआर। मन रा मांगिया मेवड़ा वरसे तो हरिया गौवां सरे है हरिया घास। घास। जरे वणो रे वरसाद करणो वे। वाह। जरे धारू है, रावळ मालजी है, रूपादे जी है, हैंग भेळा परा वे। और ने आराध करे जरे वणो रे, जरे साई जरे वरसाद नेरो लावे। लावे। बास्ता बैठे बैठे विचार कीधो रे, एड़ी वणो रे हाथ री बात है। वाह। वणो रे साई जरे वरसाद रो लावे। ने वे आराध करे तो अपणे रावळ मालजी ने टीजरा लावां। है जी। नीतरे आए 7-7 वर्ष हुआ, अपणे तो वायरा री भागी सोंट पड़ती कोई ने। हाँ। देखो रावळ मालजी ने अटे लावे ने अपणी आराध करावां जो अपणी मरसाद परो। बरियो। तो बास्ता बैठे बैठे विचार कीधो कि ठीक मोतियो बाट में जो मौका में आयो है। वाह। अने पण देखियोड़ो मार्ग है। ए वटे पण रियोड़ा है। वाह। तो अणो ने इस कागद एक परवाणो जो परजियो लखेन परो दियो जो मोतियो बाट जाए ने जो रावळ मालजी ने हाथों हाथ परो। मुखड़े मीठा बोले बास्ता ने हमळो कमेटी मारे। होवे थी मारी बात। बात। दुआत मजियाणो कोरो कागद देजो थे मारे हाथों हाथ। हाथों हाथ। बादशाह हुक्म कीधो है। कामदार ने कियो है कि कोरो कागद है, दुआत मजियाणो लावो जको बात करो। हाँ, एक परजियो लखे ने मोतियां रे हाथे जो मेवा नगर हुदी मेलणो। दुआत मजियाणो कोरो कागद देजो थे बादशाह रे हाथ। हाँ। लखे परजियो मेवा मेलणा, परा तेड़ा मेवा रा माल। माल। तो बादशाह है बैठा बैठा कागद लिखणो माड़ियो है। तो कागद में कोई ओळबा लिखे है। वाह। के जो राजी बाजी रा हो, पहली तो रामा सामा लिखे है। पसे के कि वो कागद लिखे ने मेलूं जो परजियो वास्ते जो रा आवो जरे तो ठीक है। और नीतर पसे है जो राजी पे आवो तो ठीक है, नीतर पसे जोर जबरदस्ती थी आवणो ही से। अरे खटखट कागद, अरे लखे बादशाह वत लियो मेवा रा हुआ। रे खटखट कागद। अरे लखे बादशाह वत लियो मेवा रा हुआ। आवो जरे। अरे वेगा आवजो नीतर दलड़ी रोएड़ा। अरे आवो जरे। वेगा आवजो नीतर दलड़ी रोएड़ा। पारस मोता। बजे पिराया धरवारा देवर से में। झूठ मूठा। जग भेळा रे रमिया रे हर के पुनागे। रे खम्मा माल। लखे बादशाह वासे लेजो मेवा रा माल। माल। आवो जरे तो वेगा आवजो, नी तो लारे है दलड़ी रो राव। राव। हाँ, एक परवाणो वास्ते ही रवाने परा वो तो ठीक है, नी तो आपने ठा है लारे दलड़ी है, बादशाह रो राज है। राज है। और तेरे तुंगा फौज लेना उनमें फर्क है कोई। नहीं। मोतिये बारटे विचार कीधो रे, आए दोष के आए फंसी। फंसी। आए जण करती तो मळवा नी आई, अभी तो उठे होरा बैठा। अच्छा हो। आए में बेई है, जिको वणा ने कहा तो ठीक नी, अणा ने कहा तो ना दिया तो ठीक है कोई। नहीं। एक कागज परवाणो लेके मोतिया बारट ने देणो माड़ियो है। जतरे बादशाह री उर्मा जणा ने खबर हुई है। हाँ। के जिको मोतिया बारट है, जिको कई वर्षां उठे मळवा आया है। हाँ। और जो बादशाह एक परवाणो लेके रावल माल जी ने जबरदस्ती थी दल्ली में तेड़े। आ बात है, बादशाह री उर्मा ने खबर पड़ी है। उर्मा विचार कीधो रे, ए यूं जो टणकाई करे तो रावल माल जी आवे कोई। न। जाओ जको उर्मा रे कने दासियां थी, छोकरियां ने कियो, जाओ छोरियां बादशाह ने महल में बुलाओ। हाँ। और मूं उणा ने तरीको बताऊं, उण तरीका हूं बोलावी तो बादशाह रावल माल जी दल्ली में आवी, नी तर ई उणा री जबराई थी टणकाई थी आवे कोई। न। तो वे दासियां है। हाँ। उर्मा है आपरी दासी ने भेजी है, जाओ, जाओ, बादशाह ने महल में बुलाओ, जको बात करो। अठीन तो बादशाह है, जको परवाणो लिखियो और अठीन दासियां जाए सभा री किनार माथे जाइन ऊभी रही है। अरे है। अरे तो कई जाइन बादशाह ने अरज करे। अरे हो। अरे मुखड़े मीठा बोले छोकरियां, हमलो बादशाह मारे रे मुखड़े मीठा। बोले छोकरियां, हमलो बादशाह मारे। नीचे उतरी है। बंद कीकर? जाती तकी सवारी किनार माथे ऊभी री है। बादशाह है, बण दासियां देखी, बण दे नाक फेरी है। फेरियो। बादशाह के छोकरियां, अण टाइम री क्यूं महल ती नीचे आई है? आइयो। तो कणे बूढ़ा आदमी था जणे कियो के सा कोई काम काज सवा नीचे आवे कोई। ने। और तो कोई छोकरा जाए न छोरियां बात पूछी है। वाह। तो है बण छोकरी कियो है। मकड़े मीठी बोले छोकरियां, हांभळो बादशाह म्हारी बात। बात। म्हारा बाईसा थारा राणी दुखे और म्हारे पेट। पेट। आए म्हारा बाईसा है थारी राणी है जणा रे पेट दुखे। जो कोई दारू दवा लेन महल में वेगा। आवजो। आए मुंडो देखणो वे तो वेगा। आवजो। तो दम दम में बादशाह उठां रवाना हुआ है। हाँ। महल री नाळ ऊंचा सड़िया और मां हाथ जोड़े ऊभा रिया है। बादशाह विचार कीधो रे, कहता तो पेट दुखे ने जको उरमा तान मन ऊभा है। ऊभा है। उरमा हाथ जोड़े ने कियो है कि आप जो परवाणो हो, परजियो लखीन मेवा मेलो तो यूं जोर कीनो है जको वे आवे कोई। ने। आए वणा रे खने पीराई है। जब वे यूं जोर है, जब रे आवे कोई। ने। तो का मूं आपने एक तरीको बताऊं। वाह। कि वे संत है। वाह। और वे बड़ा धड़ा रा संत है, जको वण संतों री रीति थी बोलावो तो वे पोतरा यूं आवे, नितर आवे कोई। ने। उरमा कियो के यूं करो। वाह। के जे मारे दिल्ली रे मां जमो जगावणो है। अलख रो पाठ पूरणो है। जको आप संत वो तो वेगा। अण ढंगू जो परवाणो लखीन परजियो मेलो तो आवे, नितर आवे कोई। ने। बादशाह बात मानी, एक बात तो हाची है। पाछा दरबार में आवे। झट कोरो कागद रो ले, बात मजियाणा रो ले, बादशाह है कागद लिखवा लागा। अरे कट कागद लखे बादशाह वासलियो मेवाड़ा हो, खटखट कागद। लखे बादशाह वासलियो मेवाड़ा हो। खट खट कागद लिखे बादशाह, वासे लेजो मेवा रा माल। माल। दली नगर में जमो जगावणो न पूरणो आलम रो पाठ। पाठ। आए कागद में रामा समा परा लिखे। और डावड़ा बमणा ज्वारड़ा परा लिखे। हाँ। ने कियो है कि मारो मेवा दली नगर रे मां जमो जगावणो है। अलख रो पाठ पूरणो है। और जको संत वो तो वेगा। पधारजो। ओ परवाणो लिखी आप जको मोतिया बारठ ने दीधो है। मोतिया बारठ ने कियो कि जाओ कागद है जको हाथों हाथ मेवा नगर में रावल माल जी ने हाथों हाथ देणो। अब मोतियो के रे जन्नी खाए बाजरी, जन्नी उठावे हाजरी। हाजरी। रावली रोटी री आस राखे, वो ढाल रो खाकरो पास राखे। राखे हो। जाट के जाटनी जन गांव में रहणा, ऊंट ने बलाड़ी लेन जाए तो होजी होजी कहणा। कहणा हो। अरे तो मोतिया बारठ है। अर दल्ली ती वो बादशाह रो लिख्यो रो परवाणो ले आपरा घोड़ा माथे हंजाई परी करे। अर ले मोतिया बारठ आपरा घोड़ा माथे सड़े वटा रवाने हुआ है। हुआ है। हालता हालता है, घणे थोड़े दाड़े प्रभात रो पौर हुआ, जण टाइम में मेवा नगर में जाई पहुंचिया है। पहुंचिया है। तो रावल माल जी री कसेड़ी जमियोड़ी थी, अणे मोतिये बारठ जाई रामा सामा करीन ऊभा रिया है। रिया है। जट आई सभा में विराजमान हुआ है, वणा ने है जिको कुशल खेम पूछी है। वाह। को मोतिया बारठ ने के बारठ जी को बातां, कीकर दल्ली री कां बातां है? के सा खैरियत ने सब आनंद है, ठीक है। वाह। जट अणे में होंकीते होंकीते वो परवाणो हतो। वाह। वो परजियो लिखियो जको ले हाथों हाथ दीधो। तो पहली तो है, हाँ। वास्ता कियोड़ो तो के पहला तो जमारो परवाणो, पहला तो ऊपरो दीजो परवाणो। हाँ। ने यूं नी माने तो पसे वो जमारो परवाणो दीजो। दीजो। तो पहली वो परवाणो हाथ में लिखीने दीदो है। वाह। के पहली लिखियो तो के आवो जरे तो वेगा आवजो, लारे है दलड़ी रो राव। राव। जो परवाणो रावल मालजी वाचता ही रावल मालजी ने रीस आई है। और रीह पड़ा बळे ने आप पोती कोरा कागद रा मंगावीने कोई एक रावल मालजी पासो वाचता ने परवाणो लिखे। हाँ, वासे पर जियो, मातो धूणियो ने परबो पियो रावल माले वासे पर जिया। मातो धूणियो परो कीधो ए घणो निया, ए मेवा निकलता। मारा बाप रो कोई दीदो दलड़ी रे हेड़ा, रे मेवा निकलता। मारा बाप रो कोई दीदो दलड़ी रे हेड़ा, रे आवो जरे। वेगा आवजो मुई वसु मेवाड़े मा। ए आवो जरे। अरे वेगा आवजो मुई वसु मेवाड़े मा। दे पारस वटा। अरे वदे पिराया धरवारा दे वर्षे में, दे जीव मुंगटा। एक भेळा रे रमिया ने दे हरगे पुना दे। अरे रे खमाओ मारे। कसेड़ी बैठी माल री मजरो है मेवा रा माल। माल। आर ले परजियो दीदो हाथ, एन दीदो ज्यारे हाथो हाथ। हाथ। आर वासे परजियो मातो धूणियो परो कीधो घणो नियाव। नियाव। वो वास्ता रो लिखियोड़ो परजियो रावल मालजी वासियो है। वास्ते बैठे बैठे मातो धूणियो है। धूणियो। के गजब कीधा, अतरी मने लारे मार दीदी है के आवो तो वेगा आवजो, नी तो लारे दलड़ी रो राव है। पण है मेवा नगर तो मारा बाप रो कोई दलड़ी रो राजा वास्ता दीधो कोई। वासे परजियो मातो धूणियो परो कीनो घणो अन्याव। अन्याव। मेवा नगर तो मारा बाप रो कोई दीधो दलड़ी रे राव। राव। आवो जरे तो वेगा आवजो ने मुई वसु मेवा रे मास। मास। पासो झट कोरो कागद बात मंजियाणो लावी रावल मालजी खट खट कागद लिखियो है। कागद में लिखियो है कि जको तारी 13 तुंगा फौज लेन वेगा आवजो, अठे मेवा में ज वसूं। अने वास्ता विचार कीधे, यूं तो हावल नी वेतो है। आए वणे कियो के सा देखो, ओई एक परजियो ने एक परवाणो बीजो वळे। तो वो बीजोड़ो परवाणो दीधो हाथ में। आए परवाणो दीधो ने के वास्ता बैठे बैठे वासियो है। क्योंकि वे तो संत था, रावल मालजी विश्वासी था। वण कागद में लिखियो है कि दलड़ी नगर में जमो जगावणो पूरणो आलम रो पाठ। संत वो तो वेगा पधारजो ने आवो दलड़ी रे मास। ओ परवाणो वासियो ने के रावल मालजी विचार कीधो। ओहो। के आपणे जण दिन गुरुमुखी हुआ था, गुरु रे रस्ते हालिया, उण दिन ती आपणो नियम तो। और गुरु महाराज रो वसन तो के कटे संत मेला वे, संतों रा वायक वे, वटे परो जाणो, वटे टाळो लेणो कोई ने। तो हमें वास्ता एड़ो परवाणो लिखियो है कि वटे अलख रो पाठ पूरणो है ने जमो जगावणो, तो वटे तो अपन जाणो ही से। अब रावल मालजी तैयारी करणी माड़ी है। आए दिल्ली जावा री तैयारी करणी माड़ी है, जतरे रूपा देजी है। रावल मालजी रा राणी रूपा देजी है, जणा ने खबर हुई है। और रूपा देजी पूछी, अरे भाई, दरबार में काणी वार्ता हाले री है? तो के सा, दिल्ली ती है मोतिया बारठ आयो है, जको वटा है, जको वायक लेन आया है। आए जमा रा वायक लाया है कि वटे वास्ता रे वटे अलख रो पाठ पूरणो और जमो जगावणो, जको रावल मालजी ने बुलाया। जको आप खुद है जो गंगा जल घोड़ो लेन तैयारी करणी माड़ी। आए दिल्ली जावा री तैयारी करणी माड़ी है। रूपा देजी कियो रे गजब वे, न्याव री सोट वे। आए रावल मालजी ने बुलाओ, जको मैं बात करूं, पछे ठीक है। तो रावल मालजी ने बुलाया, रूपा देजी हाथ जोड़े रावल मालजी ने केवा लागा। अरे मुखड़े राणी रूपा बोलिया, हमलो मालजी, अरे मुखड़े मीठा। राणी रूपा बोलिया, हमलो। मारी बात। बात। दली नगर में जमलो कोई ने, कोई ने आलम रो पाट। पाट। आए दली नगर में जमलो कोई ने, वटे है तुर्कों रो राव। राज। आज जो वटे है, जो वटे अलख रो पाट के वटे जमो जगह वाली बातां है कोई। ये राणी रूपादे जी ने किया, राणी, मने जण दन गुरुमुखी कीधा है, उण दन गुरु रा वसन है। जो जटे ही जमला रा वायक वे वटे तो मने जाणो ही पड़े। पड़े। और राणी थे ना दियो जणा रू मूं राऊं कोई ने। रूपादे जी कियो रे, आ तो कावळ काम हुओ। ओए। आए अनवी नरे माने कोई ने। कोने। और दिल्ली जावा में पण सार है कोई ने। घणा ही हाथा जोड़ी कीधी है। वाह। घणा वरजिया है, पण रावल माल जी के मने तो जमा रा वायक है जो उठे जाणो ही से। जरूरी है। रूपादे जी हार खादी है। अबे कियो के सा आप जो प्राइज पधारो, मारो जो नी मानो, तो एक बात है। कहूँ के जो चार चीजां मारा पीर थी लायोड़ी है, जो ए तो मूं लेगवा दूं कोई। अणो रे कहूँ एक मेवा नगर रे मांय जरे आराध करता, वरसाद आराधी में भरता। वाह। वे कांती आवता था चार चीजां थी। अरे। एक तो घोड़ो गंगा जल है, वाह। एक पाडल गाय है, एक है जको खाट मोरिंगो है। वाह। और एक सोम नो थाल है रूपादे जी रे प्रसाद रो भावना रो। अरे। ए चार चीजां दारू बीजा है, ए सब शामिल वे आराध करता जरे वरसाद आवतो। आवतो। रूपादे जी कियो है कि चार चीजां मारा पीर थी लायोड़ी है, जको अणंत मूं लेगवा दूं कोई न। ने जण सताई आप रे एकला पधारणो वे तो मारो तो ना है, उपरांत वे जाओ तो आप एकला दिल्ली पधारो, पण मारा पीर री चीजां है जो मारी चीज एक ही लेगवा दूं कोई न। रे पहली लाया घोड़ो गंगाजल, दूजी लाई मैं पाडल गाय। रे पहली लाया घोड़ो गंगाजल, दूजी लाई मैं पाडल गाय। तीज लाया खाट मोरिंगो, चौथो लायो दारू मेजवान। ए तीज लाया अरे खाट मोरिंगो, चौथो लायो दारू मेजवान। चार चीजां का मारा बाप री थे जाओ दलड़ी रे। चार चीजां का अरे मारा बाप री पछे जाओ दलड़ी रे। पारस वाता दे पिराया धरवारा दे वरसे रे, दे जीव बेटा। दुख भेळा रे रमिया ने रे हरगे पुनाजे, दे खमाऊं माल ने। तो मकड़े मीठा बोले रूपादे, आंवळो माल जी मारी बात। बात। चार चीजां तो मारा बाप री, थे जाजो दलड़ी रे मार। बात। रावल माल जी की राणी एड़ी वळे थारी कां चीजां है? ने थे वळे कां लायो है? लायो। आए थारा पीर दी कां लायो, माती सोने है कोई न। आए आप रे पीर वे जो बताओ कि मारी आ चीज है। मकड़े मीठा राणी रूपा बोलिया, हांभळो माल जी मारी बात। बात। पहली लायो घोड़ो गंगाजल, दूजी लाई मैं पाडल गा। गा। तीजो लायो खाट मोरिंगो, चौथो लायो धारू मेघवाल। मेघवाल। ए चार चीजां तो मारा बाप री, थे जाजो दलड़ी रे मार। मत। ए चार चीजां तो लेगवा दऊं कोनी ना, आपरे दिल्ली पधारणो है तो माहूं कोई रोकिया रो कोई। रावल माल जी ने ठा तो के जो मने बोलावे, हाँ। के एक बटे वरसाद दिल्ली में नी वे तो हाथ काली पड़ी है, मने जमा जगावे ने बोलावे। तो वरसाद वरावा हारू बोलावे, अण सीजन सवा रावल माल जी के बटे वरसाद ओपती वरावी जो कोई। ने। तो एड़ी रो हड़ा को सोटी आयो है। के अतरी सीजन लाई जणमाई राणी पमावा ढूका है। वाह। तो जको रावल माल जी ने रीस री आई है। आप क्रोध करेन कई पासो रूपादे जी ने रावल माल जी आप जवाब दिए तो केड़ी देर सुनवा। पारस वो तो वदे पीराइयां, धारू आराधे वरसे मेघ। मेघ। जीवत मुगत जग भेळा रमिया तो हैं दे हरगे पूंगा। ठीक। अरे, थोड़ो लायो, पाणी घणो कमायो, जरणा नहीं थारा जिल रे, रे थोड़ो लायो। भेळा रे रमिया ने रे माथे रे खमा हाल ने। बोले मंदरे बोलिया माल जी, हांभळो राणी मारी बात। थोड़ो लायो घणो पमायो, जरणा नहीं थारे दिल रे मास। बस। आए राणी, काव तो थे लायो है, ने काव पमावो हो। थोड़ो लायो घणो पमायो, जरणा नहीं थारा दिल रे मास। बस। घर घोड़िया री केवीजे दीकरी, कोई जाणे राजा री रीत। रावळ माल जी रूपांदे जी ने कहे कि थने राजा री रीत रो ठा ई कोनी। हाँ, हाँ। आज जको थोड़ी चीज लाई ने घणी पमाई, मारे के मूं ऐ चीजां नी लेवा दूं। अरे रे। तो राणी थारी चीजां राखो, पण थे मने जाता ने रोके को कोई नहीं। तो रूपांदे जी ने थोड़ी री आई है। हाँ। हाँ, यूं घर घोड़िया री बीजे की थोड़ी वणा ने री आई है। आई है। रूपांदे जी के पधारो तो भले पधारजो, पण बे बोल मूं कहूं जो हांभळता जाओ। अरे खाड़ा कूदता, अरे वाड़ा वाजता, दौड़ता भीलड़ा रे, अरे खाड़ा कूदता। अरे वाड़ा वाजता, दौड़ता भीलड़ा रे, रे माल पळाया। अरे सोरे लावता जदे वाजता रावळ, रे माल पळाया। अरे सोरे लावता जदे वाजता रावळ, रे एड़ी पिरायता। अरे हती हाथ में क्यों हुआ थारा माने वा। कदे पिराया धरवारा देवर देवे, रे जुलूंगता। जग भेळा रे रमिया ने दे हरगे पुआछे, रे खमाऊ माल ने। पण माल जी रीस करे। और रूपा ने कना जड़ाप दे हाथ छोड़ावी ने रवाने हुआ है। हुआ है। आ के काव तो थे लायो ने काव पमायो। कियो ने के रूपांदे जी के ठहरो, मूं थोड़ो कहूं जो हांभळता जाओ। के मूं ई घर घोड़िया री दीकरी ने कोई मैं घणो लायो तो नी है। पण आप ही हमें रावळ माल जी बाजिया हो। खाड़ा कूदता, वाड़ा वाटता ने दौड़ता भीलड़ा री लार। लार। माल पराया सोरे ने लावता जदी वाजता थे रावळ माल। माल। एड़ी पीराई हती हाथ में जर क्यों मुआ थारा माने। बाप। तो रावळ माल जी बराबर रीस परी साड़ी। क्रोध परो करे। वाह। और सूना महल वटे जाइन हुता है। अंधारी ओरड़ियां है। और हूना महल पड़िया, उण महल रे माथे जाए, महल में जाए, खूंटी खांचे, आप कहीं जाए परा पड़े। माल जी। और रूपांदे जी इतरो कह दे, कहीं रावळ माल जी रीस परी करे। माल कोपिया जाय हुता हूँ नोड़े में, ले करे रीस ने। अरे माल कोपिया जाय हुता हूँ नोड़े में। हेलो, अंदरे पानी रे। अरे लीधी आकड़ी, लीधी दातण रे, रे अन्न पानी रे। अरे लीधी आकड़ी, लीधी दातण रे, रे पारस वाता। बदे पिराया धरवारा देवर देवे, जीवत मुंगता। जग भेळा रे रमिया ने दे हरगे पुआगे, रे खमाऊ माल रे। करे रीस ने माल कोपिया जाय हुता हूँ नोड़े महल। महल। अन्न पाणी री लीधी आकड़ी ने लीधी दातण री नेम। नेम। हमें जाए तलक पसेड़ो परो खांचे, खूंटी परी खांचे, रावळ मालजी हूता है। हे। रूपांदे जी आपरा महल में ऊभे विसार कीधो है। हाँ। के म्हारा पति है परमेश्वर रे जोड़े भरतार है। हाँ। और जिण दिन म्हे गुरुमुखी हुआ था, उपदेश लीधा था, वणा दिन म्हारे गुरु रा उपदेश हुआ था। हाँ। के राणी पति री आज्ञा, राणी रावळ मालजी री आज्ञा पाळो और पति री सेवा करो तो सुरगे जाओ। हाँ। नर नारी रा एक मता तो सरगापरी में वे सता। सता। नर नारी रा दो मता तो सरगापरी में वठे खाए खाता। जो रूपांदे जी विचार कीधो के रूठा माल ने नी मनाऊं तो परा लाजे म्हारा गुरु महाराज। महाराज। आज रावळ मालजी तो रीस कीधी है। वाह। मने अतरो नी कहणो तो पण मैं कियो परो है। वाह। और रीस कीधी है जो मैं जाइने आज को नी मनाऊं तो ठीक लागे कोई। और तो रूपांदे जी कांई रावळ मालजी ने मनावा रे वास्ते और महल में जाए। वाह रूपा, रूठा माल ने मैं मनाऊं ने परा लाजे म्हारा गुरु महाराज रे, रूठा माल ने। अरे परा मनाऊं ने परा लाजे म्हारा गुरु महाराज रे, डावा हाथ में। राणी झिले दीवलो जीमाड़िए जिमवारो। रे डावा हाथ में। झिले दीवलो जीमाड़िए जिमवारो। रे रम झम करता। राणी मेले पधारिया ने लूटो मेवाड़ा हुआ। रे रम झम करता। राणी मेले पधारिया ने लूटो मेवाड़ा हुआ। रे पारस वाला। आवले पिराया धरवारा देवर से। ऊभा रूपा करे विसार, परा मनाऊं रावळ माल। माल। रूठा माल ने नी मनाऊं तो परा लाजे म्हारा गुरु महाराज। महाराज। रूपांदे जी जाए झट सोवनो थाळ है। हाँ। और थाळ परो परूसे। हाँ। और सिणगार परो करे तो आप एकदम दम महल में ऊंचा चढ़िया है। चढ़िया है। डावा हाथ में झेले दीवलो जीमणिये जिमवारो थाळ। थाळ। रम झम करता राणी महले पधारिया, परा उठो मेवारा माल। माल। और तो खाट पर है, अठीने है जो पलंग आयोड़ो, पलंग रे पगांतिये जाइन ऊभा रिया है। रिया। ऊभा ऊभा घड़ीक वार तो रूपांदे जी विचार कीधो है। हाँ। कि हमें री आयोड़ी है। हाँ। शायद जगाड़ूं कि नी जगाड़ूं। अरे। ए विचार करता करता रूपांदे जी है। जठे रावळ मालजी रो तलक पसेड़ो ओढ़वा ने तो। और पगां रे माथा में जो थोड़को पसेड़ो करे ने कांई जगाड़वा री कोशिश करे, कांई रावळ मालजी बातां। अरे। तलक पसेड़ो। राणी रूपा खांची अने धर धर यो ऐसे गया। ए तलक पसेड़ा। राणी रूपा खांची हो जाणे हेरियो ऐसे गया। अरे हातम ने रे होमवार, रे होमवार, सलके जी झाली रे सोरी, सेवना रे महादेव जी, सेवना। अरे हातम ने रे होमवार, रे होमवार, सलके जी झाली रे सोरी, सेवना रे महादेव जी, सेवना। सरकारी ने तू तो भोलोनाथ, रे भोलोनाथ, जण ने दीधो रे मोबी दीकरो रे मोबी दीकरो रे। अरे सरकारी ने तू तो भोलोनाथ, रे शंकर देव जने दीधो रे मोबी दीकरो रे लाडू दीकरा। अरे बाजिया सोवनिया रे थाल, रे वाले थाल, सोना री सरिया की नाम, मोरे आरे ना, मोरे आरे। अरे गलिए वांटणा मीठा गाल, रे वाले गाल, हाकर वांटणी हारे, रे वाले हारे, रे वाले। अरे पड़िया निसणो माथे घाव, रे वाले घाव, सतरी बाजा रे हेरमा, बाजी अरे हेरमा, बाजी आए। अरे मालवी थळिया वालो राव, रे वाले राम, मंगो बरदाई रे कनको, राजवीर कनको, राजवीर रे। अरे तारो में सोवे रे संदर भान, रे संदर भान, फौजों में होवे रे रावण ओ मालजी रे, रावण ओ मालजी रे। पलंग रे पगां थी आप है जो ऊबा तका विचार कीधो है के ऊंगाणा नरो ने जगत जगावे ने जागता ने जागे रावळ माल। अब विचार कीधो कीकर जगावणा ने। वाह। जागता हुता है, जागता ने कीकर जगावणा। जगावणा। तलक पसेड़ो राणी रूपां खांसियो, जाणे शेरविया वासक नार। नार। रेशमी ताज न लीधो हाथ में, परा मारूं मोनितण नार। नार। राणी देखियो रूपांदे जी के अठे जो चमत्कार नहीं होता, ये तो हासाणी है जो। हाँ। तो रूपांदे जी है, झट वो होना रो थाळ हतो हाथ में। वाह। थाळ होनो परो पटकियो, झारी गी पियाळो मास। मास। अर शक्ति रूप तो राणी रूपां धारी अन परा कोपिया रावळ माल। माल। आप है वटे जोग माया रूप धारण कीधो है। तो रावळ माल जी है कपवा लगा है। रूपां रो रूप धारण करे। वाह। और रूपांदे जी कियो है कि मूं आपने ठीक कहूं कि दिल्ली जावा में सार नहीं है। नहीं है। राणी मने जो वायक आया जो मने तो जाणो ही पड़ी। पड़ी। तो के मैं अण वास्ते आपने गंगा जल घोड़ो, एक पाडल गाय, मारो धारू मेघवाळ अण वास्ते ना दीधो तो के मने खातरी नहीं है कि आपने, माने एड़ी लागे कि आपने बटे दिल्ली में धोखो वे। वे। और पासी वार करूं तो अण सीजा सवा माती वार वे कोई। ने ए जो आप लेन परा गया तो पछे बीजा लारे। हाँ, पछे मारे अपने हाथ में कोई जोर रहे कोई। तो यूं रावळ माल जी ने समझौतरी करी, वटा रवाने कीधा है। कहे कि रावळ माल जी है। असरा। आप रेली है, डोडी वाली है जको था। अरे। जो अटे जाय मिले। अरे। और पछे आप दिल्ली पधारिया है। अरे। और रावळ माल जी दिल्ली में गया और बादशाह हुक्म दीधो है। वाह। के जट अणां ने पहली कब्जे करे और बेड़ियां में बंद करो परा। करो परा। जेल खानो है, जटे है, जको जवा तोड़े है। वाह। और अंधारी ओरड़ियां में बटे लेके अणां ने बंद करो परा। करो। और जरे में वरावी जरे छोड़ना। तो रावल माल जी ने कैद कीधा है। रावल माल जी विचार कीधो रे, रूपा ना दीधो तो नहीं आया वे तो ठीक है। और अठीने मेवा नगर में सती ने खबर परी वे। और कई सती है जको महल में परा जाए, कई अवतार रामदेव जी ने याद है। अरे दूध कटोरे रो ठारियो ने रूप वेगी रूपाळे, ले दूध कटोरे रो ठारियो ने रूप वेगी रूपाळे। अरे जाए महल हेलो मारियो ने हमलो ही पीरा मारे रे जाए महल। अरे धूप धुपेड़ा लीधो हाथ में, जाए महल में हेलो मारियो हमलो जेठ जियो, हरे रे थारा बादवा। मारा खोम देगी आए दलड़ी रे, रे थारा बादवा। मारा खोम देगी आए दलड़ी रे, ए हाथ पगावे। नोकी बेड़िया, नोकिया बेड़िया रे मां, ए हाथ पगावे। आई घाली बेड़िया, नोकिया ओरिया रे मां, ए हुक्म दिया था। आदगड़ी आऊं, छुड़े लाऊं, रावण मां। ए हुक्म दिया था। दलड़ी रे आऊं, छुड़े लाऊं, रावण मां। पारस होता। बड़े पिराया धरवारा देव देवे। ए जीव डूबता। जग भेळा रे रमिया ने दे हर के पुआ के। रे खमो माल ने। ऊपर सती है। अरे। अर दूध कटोरे परो ठारियो, रूपा वेगी रूपा रे। डावा हाथ में झेले दीवलो, जीमणे सुमरणा हाथ। हाथ में आरती री ले, सुमरणा री ले। और रणुजा रे दाई हेलो कीधो। क्योंकि पांचे पीर भेळा रियोड़ा है। और एक ही मंडली रा संत है। जट रूपांदे जी देखियो रे, आपे एक मेला रा संत हां। अर जको अवतार ने याद करूं, पछे दुआ दल्ली जाऊं तो ठीक है। जाए महल में हेलो मारियो ने हमलो पीरां कंवरां मारी बात। थारा बांधवा मारा खामद गिया है दलड़ी रे मास। हाथों पगां में पड़ी बेड़ियां ने नोकिया है ओरियां रे मास। हुक्म दियो तो दल्ली जाऊं, छोड़ावे लाऊं थारा रावल माल। आराध कीधी है तो अवतार रामदेव जी आवे तैयार हुआ है। अर वटे मळिया हमळिया है। अर रूपांदे जी हुक्म मांगिया है। आप जो भेळा रो, बेले आओ, आप मारे साथे रो तो मूं जाए दल्ली जाए ना बेगा। तो अवतार रामदेव जी कियो, जाओ सती थे जो दल्ली जाओ। अर तो गुप्त रूप थी मैं थारे हाथे रहूं। आए देखी जो कन्ने कोने, पण मूं थारे हाथे हूं भेळा, जको थाने कोई है, जको कोई बात रो वांदो आवे कोई। तो रूपांदे जी है। अर सती है जिको कांई वटाऊं है, शक्ति आपरो रूप रो पलटावे। अर दिल्ली रे गुंदरे जाए जरे वरसाद वेणो मांडियो है। वाह। आप दिल्ली पहुंचिया है, आप पीरां ने, आप गुरु उगम जी ने याद कीधा, दिल्ली रे माथे माथे, गांव रे बारे तो कठी सोट नी, शहर रे माथे आए। शहर रे माथे माथे बादली बूटी है। के वरसाद वरणो मांडियो ने के जको वास्ता विचार कीधो रे, जरूर ने जरूर अणां खने कोई पीराई है। वाह। अर जको अणां ने जो बेड़ियों खोलने लाओ जको बात है। तो रावल माल जी ने बेड़ियां परी छोड़ावे। अर रूपा रावल माल जी ये दिल्ली थी पासा है जो आप मेवानगर आवे। वाह। याद तीजड़ी गाई गावे, सुणे, सीखे, सांभळे, ज्यांरा वैकुंठ में वास। याद तीजड़ी गाई, बोल बजरंग बली की, सत्य गुरुदेव की। ने लागी भूख। अरे। चार वन खंड ढूंढतो फरियो जरे एक वनर देखियो रूख। रूख। तीन दाड़ों रो वाघ भूखो फरे, कठे बरख हाथे नी आयो। आयो। वाघ के रे तीन दाड़ा, मन के तीजे दाड़े वाघ ने बरख मळे, मने आज 3 दिन हुआ कठे बरख हाथे नी आयो। आयो कोनी। ओ वाघ जंगल में वन में फरतो फरतो गियो तो एक डींगा झाड़ रे माथे एक वांदरा ने बैठो देखियो। देखियो। वाघ विचार कीधो रे तीन दाड़ों थी वांदरो देखियो, पण ओई ऊंचो बैठो वठे, वाघ के अपणे वठे कारी लागे कोई। न। ओई नजरे देखियो, नजरे देखियो, कोई भूख भागे कोनी। कोने। अण वांदरा ने ऊपर बैठो देखियो ने वाघ दे फूंक ने पग मेले आगो। आस्ते आस्ते पग मेले ने वांदरे ऊपर बैठे विचार कीधो रे वाघ यू कीकर हाले? हाले हो। के वांदरो बोलियो के नहीं खाडो, नहीं खोसरो, नहीं कोटो, नहीं वाड़। वाड़। आज पगां कीकर हालो, मन में करणो विचार। विचार। वाघ ने पूछे कि यू कीकर हालो हो? अरे। जरे वणे वाघ कियो है के भाया मारे मन में दिया घणी, जीव दूध में घी। घी। जीव जीव रे आसरे भाया, कन्ने नी दुखाऊं जीव। जीव। आए काला मारे है, देखो वाघ रो शरीर है, पण मूं तो साधु तो। अरे। जो चार जग तपस्या करे न देही पलटावे न मनक रो रूप पलटावे न वाघ रो रूप कीधो है। अरे। भजन घणो कीधो, मनक लारे परा पड़िया जग वाघ रो रूप बणायो है। अरे। पण मारी आत्मा साधु री है। हाँ। जको देखे मूं फूंक देन कीड़ी ने दुखावे तो कोई फूंक देन आगो पग दऊं। वांदरे कियो जरे तो महाराज थे हाचा हो। हमें वणे वांदरो बोलियो रे महाराज कोई प्रसाद बीजो ही पावो। अरे। के भाया प्रसाद तो कोई हाथे लेन तो खाता नी। अरे। ने कोई फल फूल सती सेवक लावे ने दिए तो प्रसाद परो करो। अरे। वांदरो के महाराज बगीचा तो नेड़े छे, हूँ फल फूल तो रा लाऊं। अरे। पण थोड़ो डील थारो मने ओपरो लागे। लागे। के काला हो तो वाघ रो रूप कीधो, पण मारे आत्मा साधु री है। अरे। वांदरो उतरियो नीचो जको तीन पगों थी हाले ने एक हाथ में वे फल, पग में फ्रूट पकड़े पकड़े लावे ने वाघ थी दसेक पावड़े माथे सेटी ढगलो कीधो। अरे। वाघ जाणे हमके फल लेने आवे तो पकड़ूं, हमके पकड़ूं, कीका सालवे नी पकड़े तो वांदरो बेटो उल्टी फाड़ हो दे। अरे। यूं करता करता खासा एक फल फ्रूट भेळा करे परांत वांदरो तो पाछो ऊपली डाली जातो रियो। रियो। ऊपर जाइन के लो महाराज हमें प्रसाद पावो। वाघ विचार कीधो, आपणे तो वांदरा थी काम तो, अबे तो फल फूल कदी उम्र में खाधोड़ा कोई। अरे। आपणे तो वांदरा थी काम, वांदरो ऊपर जातो रियो। हमें वाघ देखी कोई करो। करा तो वांदरो नीचो आवे। आवे हो। वाघ बोलियो रे वांदरा के, हाँ के महाराज, के भाया तू नगरो तो नी के? के वांदरो के महाराज नगरा नी तो वांदरा कने कोण फूकिया है? अरे। तो के भाया ए फल फूल मारे कोम रा कोई ने। महाराज कोई की नहीं प्रसाद पावो। अरे। के भाया तू नीचो आवे मारे कने पहला कोन परा फूकावे। अरे। ने पछे अण फल फूलां मारे हाथ दीजे तो मूं प्रसाद परो करूं। अरे। वांदरो के महाराज कोन तो फूकावणे छे, पण थारी आंखां मने ओपरी लागे। लागे हो। काला घणो गोंजो पीधो, घणो सरस पीधी, घणो पीधो सो न संकियो। संकियो। जरे आंखां लाल हुई। तो वांदरे कियो देखां भगवान करे जी, वे उतरियो नीचा। वाह। वांदरो नीचे उतरे ने वाघ रे धके गाबड़ी नीची कीधी के लियो महाराज कोन फूको हमें। अरे। वाघ तो झप देन वण वांदरा री गरी मणियो। वाह। गाबड़ी पकड़ी ने के वांदरो डग डग हसियो। ए हो। वाघ बोलियो रे वांदरा के हाँ, के मूं थने पूछूं रे वांदरा यूं, ने तू मरतू री काळ हसियो क्यों? क्यों? थने हमें हंसणो कीकर आवे? वाह। के महाराज थे मने काना पूछो के क्यों, कहो के थे दाढ़ भेळी करो तो बात करो। करो। अरे क्यों रे वांदरा, थू उतरी उतावळ करे, उतावळ का महाराज देखो सिंहासन आई, मूं तो सिंहासन में बेन सीधो हरगे जाऊं। जाऊं। हाँ, थे साधु हो, थारा हाथी मारी मौत वे जाओ, सिंहासन आयो, सिंहासन में बेन मूं तो हरगे जाऊं। जाऊं। वाघ के रे कटे, मूं तो सिंहासन नी देखतो। अरे। के महाराज थोन नी देखीजे, थे कपटी हो। अरे। सिंहासन भाळणो वे तो मारे जी थे हसो परा जे थाने सिंहासन परो देखीजे। अरे। वाघ जाणियो देखा सिंहासन भाळा तो परो केड़ी के। जो वाघ है जको हाँ हाँ करीने बाको फाड़ियो ने, वाह। वांदरे तो दे डाड़ी रे माथे पंजो ने ऊपली डाली जातो रियो। हमें ऊपर गियो वांदरो, पण वाघ रा मुंडा मांयती छूटो, वांदरा रो डील धूजे। रे। आ डालो भेळो धूजे। धूजे। ने आंखों मांयती टप टप वांदरा रे पाणी पड़े। पन्नू मारे। जरे वणे वाघ कियो है के मन के, के मुंडा माइली आपणी ने हाथ माइली पराई। अरे। वाघ के रे बापड़ा मुंडा माइली गमाई। गमाई तो गमाई। जरे वणे वाघ वानरा ने कहे, तरवर बैठा वानरा, नैणों ढळकियो नीर। नीर। मरतू री काळ परो वसियो, क्यों रोवे म्हारा वीर। वीर। तरवर बैठा वानरा, थारे नैणों ढळकियो नीर। नीर। मरतू री काळ परो वसियो, हमें की रोवे म्हारा वीर। वीर। ए काला, हमें मूं हो उपाय करूं तो वानरा ने के तू नीसो आवा ठा कोनी, हमें की रोवे। अरे। के महाराज, मूं रोवूं जिणरो कारण नहीं, एड़ा साधु मळिया नी कोई। कोई। हाँ, थोरे जेड़ा साधु मने कोई नी मळिया। शरण में मैं जाऊं, गुरुदेव जी रा शरण में मैं जाऊं। तो राम रतन धन पावां जी रे लो, मैं तो 68 तीरथ मेरा।